मौगी के लगावा सुत जा लोग मौगी के हाथावा के कलैया धइले बानो जा मौगी कलैया के छोड़ा लेती है। हां अरे छोड़ाई बे है टाइम में खस के सुते के टाइम हो गल 1 बजे जाता। अरे बा बहुत बड़ा बुझाता अभी साझे बा चल सुते के टाइम चल ना चल बे फसुर जागले बा नेमन बा जी रहलिया ए राजा बोला राउर देखे बुझा ना कैसे बुझाए बुढ़िया अभी जागले बाड़ी चूल्हा तो सुते देना बड़ा लाज। अरे बुढ़िया हमरा भाई के बुढ़िया कहत मारा के छूल न फेंक दो मैया के मैया अरे मार के हेल मैया के मैया अरे का भलोगे कैसे कसाई के हाथे हमरा के बेच देलू के मैया सब तोर बाप के कमी बा बाप के सुन नमन बा कहत रे कि मरद कसाई मिल गइल तोरा के ओ बेरी से प्यार से समझावत नहीं सुहाग रात के दिन कड़ा गइल कैसा बताओ के आइल बार तोर बाप माई बोले के लोग नहीं सिखौले हमरा माई के त सासू जी कहते त चली हमरा माई के त बुढ़िया कह देला तोरा लाज ना लगल। अरे अच्छा चल जोन कहले तो ठीक कहले हम गलती से मार देनी हम ओ हो तो तू काहे रोए लगले मर्दे मार के हम मार देनी कि फिर कैसे मारे देता गलतियां करी तो फिर मारे के पड़ी। हां जी मारे के पड़ी छोटा जोन भाई तो गलती हो गई चल कलाई धले सुते के टाइम हो गइल बा मार देनी के तो गलती मत पूछियो कलाई पर खन हां उहे बिछौना लागल बा चल बैठ सुतल जाओ बैठ बैठ ए राजा बोला ना ऐसे मत करी तो कैसे करी ऐसा ही कइल जाला तो जनता नहीं का रउआ हमर कलाई धरता है ना हां तो कांगना हमर खन खन अरे कांगना तोरो ने खन खन